कैलाशपुरी सब देवन पहुंचे। कैलाश में विराजे भोले बाबा। अब सब देवता वंदना करत हे अउ जगात, त वो अस तस में नहीं जागे, बैरागी हे। एक तो भोला बइठे नहीं, अउ बइठ गे त जम जथे। जहां वो समाधि में बइठ गे, त कई बरस बीत जथे, अरे जुग बीत जथे। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान के एक दिन कब होथे पता है? शंकर भगवान के एक दिन कब होथे? 10 ब्रह्मा के बीतथे त शंकर के दिन एक कथे। शंकर भगवान के एक दिन कब होथे? 10 ठन ब्रह्मा बनही अउ बिगड़ जाही, मतलब 10 सृष्टि के निर्माण होही अउ 10 बार सृष्टि के प्रलय होही, तब शंकर जी के एक दिन होथे। बोलो शंकर भगवान जय हो। अतका विचित्र देवता। अब ओकर तपस्या ल भंग कर दिस कोन? कामदेव। त कामदेव भंग करिस तेकर सजा ल पागे। शंकर भगवान आँखी ल खोल के देख दिस, का निकलिस? आगी। लेसा के जर के, जर के। हव बेटी, बने जानथस रे, राख हो गे। एक गाड़ी लकड़ी लेगबे, वो आदमी लेसबे ना, त पूरा नी लेसाय। लेसाथे का? हाड़ा बांचथे नी, तेला बिने बर जाथे, अउ अस्थि ठंडा करे ल जाथे। त शंकर भगवान के नेत्र में कतका ज्वाला हे, जल के राख हो गे कामदेव। अउ वो लेसइस तहन देवता मन पल्ला। इंद्र देवता कहे, "कइसे भागथो भइया, कइसे भागथो? कइसे मर मर जाबे?" वाह, त ओला बिहा करे बर मनाबो त कनपट ला दिही नहीं, दिकदार। आदमी गुस्सा के मारे एक झन ला लेस दे हे, त अतकी बेर ओकर कर जाबे, अउ बिहा करबे कागा कब? विष्णु जी ल मनाइन, ब्रह्मा जी ल मनाइन, कइसनो करके पहिली ओला ठंडा करो रे दादा, वो भपकत हे तेला जुड़ाव, तेकर बाद मनाव। बोलो शंकर भगवान की जय हो। त भगवान भोलेनाथ के दुआरी सब देवता शंकर जी के वंदना करे थे। रमाए विभूति उमा जी को लेकर, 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 मेरा भोला भाला चला आ रहा। मेरा भोला भाला चला आ रहा है। मेरा भोला भाला चला आ रहा। मेरा भोला भाला चला आ रहा है। बम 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 भोले। बम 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 बम। जय हो। बम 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 भोले। बम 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 भोले। हर हर महादेव। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं। ब्रह्मा विष्णु खड़े सब, भगवान शांत हो गए। विष्णु जी नमस्कार, ब्रह्मा जी नमस्कार। कइसे आना हो? तब ओला शांत करिन, तेकर बाद ब्रह्मा विष्णु महेश तीनों जोड़ी हे। आज महेश ल मनइन, डायरेक्ट नी किहिस भगवान हा, इनडायरेक्ट किहिस। लइका मन के इच्छा हे, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो का। लइका मन के का इच्छा हे? ददा के बिहाव देखबो। त कते ददा? त पूरा संसार के तिही ददा, जगत पिता शंकर जी अउ जगत माता आदि शक्ति। शंकर जी कथे, नहीं, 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 मैं लटपट तो उबरे हों। जब सती प्राण त्यागिस त शंकर जी पगला हो गे, पागल, मरहा मुर्दा ल धरे धरे किंजरे। त दीवाना। शंकर जी कथे, एक घांव उबरे हों, ले दे, ले दे, अब मोला शादी की इच्छा नहीं हे, मैं बिहाव नहीं करूं किहिस। देवता मन रोइन, तोला जरूरत नहीं हे, हमला जरूरत हे। त मोर शादी से तुमन ला का मतलब? त तारकासुर के अत्याचार से त्राहि त्राहि हे दुनिया। यदि ते शादी नी करबे, त हमर जीना हराम हे प्रभु। काबर? तोर लइका के हाथ में ओकर मरना हे। बोलो भागवत भगवान की जय हो। शंकर भगवान कथे, चलो अच्छा, जगत कल्याण बर हे, त मैं तैयार हूं। हमन केवल अपन बर सोचथन, भगवान भोला पूरा दुनिया बर सोचिस। ये अत्याचारी अभिमानी से संसार मुक्त हो जाए। चलो ठीक हे, मैं शादी बर तैयार, लेकिन एक शर्त, एक शर्त हे। का शर्त? मैं छोकरी देखे ल नी जांव, मैं छोकरी देखे बर। तुम खोजो, शादी कब राखहू तुम जानो, कते कर मड़वा गड़ाहू, कते कर व्यवस्था करहू, सब चीज तुंहर, केवल दूल्हा बने काम मोर। देवता मन कथे, हाँ भर केहे तिही काफी हे दादा। कैलाश ले आइन, बैठका बैठिन, मीटिंग सकलाइन सब देवता। अब शंकर जी के लिए छोकरी खोजना मजाक बात नहीं होय। जइसे दूल्हा तइसे दुल्हिन। त कहाँ जाबो? एक झन कथे, नारद मुनि ल बलाओ, वो जगह जगह किंजरत रथे, छोकरी के बारे में ओला पूछो। त नारद मुनि ल पूछिन, हाँ, अउ सही बात हे, जिकर घर छोकरी रथे, तिकर घर बिकट सगा आथे, आथे नहीं वो? छांटत हे एक झन ल। अउ आजकल छोकरा मन छांटत। एक झन छोकरी रहय, अब्बड़ सगा आय वो, अउ चाहच ल पिये अउ रेंग दे। हलाकान हो गे रहय ओकर दाई ददा। काली अउ सगा अवइया हे, अपन बेटी ल कथे, थोड़ा बने मेकअप करबे बेटी, बने संभारबे रे, एको घांव ठसा नी परत। अब ओमन एक बोलेरो आइन छोकरी देखे बर। अब कोन कोन आथे? छोकरी के सास होही ते, ससुर होही ते, ननंद होही ते, डेढ़ सास होही ते, ओकर गोसइया होही। अउ सबो के सबो आइन, तहन मस्त संभरा के सजा के बेटी ल निकालिन वो। चाय अउ पानी धर के। अउ चाय अउ पानी पियाइस तहन पाँव परिस अउ बइठ गे। आजकल के का नियम हे, छोकरी देखे ल आही तब बड़ सवाल जवाब करथे छोकरी सन पूछ। हाँ, ओकर सास मन बइठारिन अउ चालू, तेरे को खाना बनाना आता है? वो छोकरी ल पूछे, खाना बनाना आता है? जी। ओकर डेढ़ सास कहे, पोछा मारे ले? जी। बर्तन मांजना? जी। ओकर ननंद कहाथे, स्वेटर बुने बर? जी। आखिरी में ओकर घर वाला पूछिस, छोकरा हा, छोकरी ला, तेरे को गाना गाना आता है? गाना गाना आता है? छोकरी कथे, जी। डांस करना आता है? जी। जतका किहिस तेला जी, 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 जी किहिस, अब्बड़ कन पूछिन वो। तब तो एमन कथे, ठीक, अब रिश्ता तय करना है, सब बढ़िया। छोकरी कथे, रा, एक ठन महूं पूछूं कि। ओकर जी खिसिया गे रहय, इंकर पूछई के मारे। एक ठन महूं पूछूं। त काकर कर पूछबे बेटी? हमर गोसइया होही तेकर कर। दूल्हा बनही ते आघू म आगे, पूछो ना, पूछो, पूछो। तब वो दुल्हिन बनही ते छोकरी पूछिस, वो दूल्हा बनही ते छोकरा ला, तेरे को तबला बजाना आता है? वो छोकरा ल पूछिस, तेरे को तबला बजाना आता है? छोकरा कथे, नहीं आता है। छोकरी खड़े होइस, बइठे हे ते हो, का किहिस सुनथस? मोला पूछिन हे लगातार, ये आता है, वो आता है, ते पूछे हे, गाना आता है? जी। नाचना आता है? जी। त मोला त नाचे बर आथे, अउ तोला तबला बजाए ला आथे? छोकरा कथे, नी आय। त मैं नाचहूं त तोर ददा तबला बजाही? ते काला मोला छांटबे, मैं तोला छांट देंव किहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे तो छंटई चलत। भगवान बर लड़की देखे बर कोन ला भेजिन? अरे सप्त ऋषि जी, सप्त ऋषि जी। कहाँ आथे? अरे हिमगिरी नगरी। सप्त ऋषि जी, सप्त ऋषि जी। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? पगला दीवाना, तोला का होगे रे? पगला दीवाना, तोला का होगे रे? बइहा दीवाना, तोला का होगे रे? बइहा दीवाना, तोला का होगे रे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे? तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला। बोलो शंकर भगवान की। जय हो। सातों झन साधु आइन, सप्त ऋषि। अउ माता पार्वती तपस्या करत हे भोलेनाथ ल पति रूप में पाए बर। सातों झन दाढ़ी वाला जगाइन, पार्वती जाग गे, "बाबा, सरक।" पाँव परी, आजकल तो पाँव परई ह नंदा गे। बोलो बजरंग बली की जय हो। नेंगहा ह बाँचे हे, नेंगहा। अइसे करथे। कइसे करथस रे? अइसे करथों, कइसे कथे? त कइसे करथस? अइसे करथों गा। पाँव परथों कथे अइसे। आदमी बहुत ज्यादा पढ़े हे, लेकिन इतना मूर्ख हो गए हे, पाँव परे के जगह पता नहीं। पाँव पर शब्द ला लिख ले अउ छे घांव पढ़, पाँव पर, पाँव, त पाँव ला नी छुअत हे, माड़ी पर, जांग पर, पिर्री पर कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अरे पढ़े हा, शब्द के अर्थ ला जानत हा, तभो ले कार बिगाड़त हा। पाँव ला छुए ले अउ माथा म लेगे ले माथ नी खियाय। बड़े के आशीर्वाद तोर जीवन में खुशहाली लही, दुख ले दूर करही अउ सुख के बरसात करही। बोलो बजरंग बली की जय हो। आधा तो ओकरे सेती हमर परिवार में कलह हे। बड़े बुजुर्ग के आशीर्वाद लेना हमला पसंद नहीं हे, तेकर सेती हमर घर सुख अउ शांति नहीं हे। बोलो बजरंग बली की जय हो। अउ ओकरे सेती जगह जगह टुकड़ा टुकड़ा में बंटत हे। बंटे के कारण का हे? उही हे, माता पिता के आशीर्वाद हमर जीवन में समाहित नहीं हे, तेकर सेती हमर घर धरता धरे ना। बांटा खोटा भारी चलथे नी। सुनता नहीं हे घर में, कारण उही हे। आशीर्वाद ही जीवन में सुख अउ शांति लही। बोलो दुर्गा मैया की जय हो। दू भाई रहय, के भाई रहय? हाँ, ते बताए कर बेटी, तोला बाद में प्रसाद कस के देवहूँ। बोलो दुर्गा मैया की जय हो। दू भाई रहय, ददा दाई मर गे। अब दूनों भाई एके म रिहिन, ओकर बड़े होशियार रहय अउ छोटे ह भोकवा। बड़े भाई कथे, "हाँ, अलग-अलग होवो तो थोड़ा तरक्की करहूँ, जबरन के एकर सन में काबर?" छोटे, काय बड़े, बंटवारा हो जाथन भैया, अपन अपन नसीब में जीबो खाबो। ठीक हे भैया, भोकवा हे छोटे। त संपत्ति के नाम में दुए चीज रहय उनकर घर, संपत्ति के नाम में दो चीज रहय। का? एक ठन कंबल अउ एक ठन भैंस, एक ठन कंबल अउ एक ठन, अउ कहीं चीज नहीं हे। अब बंटवारा होइन दूनों भाई, त बड़े भाई थोड़ा चालू, छोटे, जी बड़े, दिन भर कंबल तोर, रात किन मोर। छोटे भोकवा रहय गा। जी भैया, ठीक हे, ठीक हे नी? हाँ, बंटवारा ठीक। दिन भर कंबल तोर अउ रात किन। अब भैंस के बांटा करिस ओकर बड़े भाई। छोटे, जी बड़े, भैंस के आघू दहन तोर अउ पाछू दहन होगे बंटवारा। अब पोहाई तहां कंबल ल अपन छोटे भाई ल दे दिस गा, बड़े ह। छोटे, देखो भाई, बंटवारा के बराबर पालन। कंबल तोर, दिन भर कंबल ल ये राखे हे, दिन बुड़ी तहन बड़े आगे। छोटे जी, दे कंबल। त रात भर कंबल ल वो ओढ़े, ये जाड़ में ठुठरे छोटे भोकवा, अउ दिन मान कंबल ल एला दे दे वो, अउ पोहाय तहन बड़े चिल्लाय, छोटे जी बड़े, आघू दहन तोर हे न, हव, जा घास लुए ल जा, पानी पसिया पिया। त बिचारा रात भर जाड़ खाय रहाय, सुते नइ हे। बिहनिया किन घास लू के लाने, भैंस ला खवाय, पानी पसिया पियाय, अउ थोरा बेरा चढ़े सहिन होय तहन ओकर बड़े ह दूध दुहे बर आय। अउ कस के दूध ला दुहे, अउ चुरो के औंटा के एके झन पिए। भोकवा ल न दूध पिए ल मिलत हे, न कंबल ओढ़े ल मिलत हे। वो रोय, अब बांटा तो होगे, मैं का करों? त उहां एक झन महात्मा आइस, बड़े सिद्धि महात्मा। रोत रोत गिस अउ महात्मा कर गिर गे। गुरुदेव, मैं अब्बड़ तकलीफ पात हों, अब्बड़ दुख पात। का होगे बेटा? हमन दू भाई हन, बंटवारा होय। त का का पाए हो बांटा में? एक ठन कंबल हे, एक ठन भैंस। त बंटवारा में दिन भर कंबल मोर, अउ रात किन ओकर, रात किन ओ ओढ़थे, दिन मान में काय करूं कंबल? अउ भैंस के आघू दहन मोर, चारा मैं खवाथों, अउ दूध ला वो दूध। मैं कइसे करों महाराज? महात्मा कथे, मत रो। काली से मैं तोला अक्कल बतात हों, काली से का करना हे। का करना हे महाराज? जइसे दिन मान तोल कंबल ल दिही, पानी म बोर देबे कि। कंबल ल दिही ते पानी म बोर देबे, अउ दिन के बुड़त ले बुड़े रहन देबे, अउ सांझ किन कंबल मांगे ल आही तहन दे देबे। अउ भैंस वाला ल कइसे करहूं? घास कचरा खवाबे, पानी पसिया पियाबे, अउ जइसे दूध दुहे ल आही, एक ठन टेनपा धर के आघू दहन जाबे, अउ दुहे ल धरही, ओकर मुहूं ल बरसाबे। महात्मा के अनुसार उसने करिस, कंबल ल दिन भर पानी म बुड़ो दिस। अब सांझ किन बड़े आइस, छोटे जी बड़े, कंबल ल दे, उधे ले जा। अउ जाके देखिस ते गद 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 पानी चुहत हे वो। छोटे, काय बड़े, तें काबर फिजोय? तब छोटे का किहिस, दिन भर कंबल हा मोर, मैं कइसनो करूं दिन म, रात किन तोर, ले जा। का करे? कांचा कंबल ला टांगिस, सुखोइस, वहू ठुठुरत। बिहनिया किन घास कचरा खवइस, पानी पसिया पियइस, अउ जइसे दूध दुहे ल आइस, एक ठन टेनपा ल धरिस, अउ दुहे ल धरिस भैंस के मुहड़ा ला, एक लटारा मारिस, वो दुहत रहय ते फेंका गे। छोटे, काय बड़े, तें काबर मारथस यार? त छोटे कथे, आघू दहन मोर हे, मैं कइसनो करों, पाछू दहन तोर हे, तें कइसनो कर। बड़े ल अक्कल आगे, समझदारी आगे। रात भर वहू जाड़ होइस अउ दूध पिये ल नी मिलिस, तब बड़े कथे, भाई, एक में जतका सुख हे, ततका बंटे में सुख नहीं। दूनों भाई एके संघरा रबो, बंटवारा कैंसिल, एक ठन कंबल हे, तेला दूनों झन ओढ़बो, अउ भैंस के दूध ला दूह के दूनों झन पीबो। सुनता मेरा, सुनता में घर में आनंद है, आशीर्वाद से आनंद है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। चलो ताली बजा के एक भजन के आनंद लो, सबके ताली बोलना चाहिए। मस्ती में रंग।